ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। देश भर म काली ले घरेलू उड़ान शुरू होही। कोरोना संक्रमण ल देखत सबो हवाई अड्डा म कड़ा इंतजाम करे गे हे। मुख्यमंत्री ह आकाशवाणी ले प्रसारित विशेष भेंट वार्ता म कहिन कि किसान, मजदूर अउ वनवासी के जेब म पइसा आए ले ग्रामीण अउ शहरी व्यवसाय म बढ़ोतरी होही। अउ प्रदेश म पाछू 24 घंटा के भीतर कोरोना संक्रमित 45 अउ नवा मरीज मिले हे। अब समाचार विस्तार ले। देश भर म काली ले घरेलू उड़ान शुरू हो जही। इही बीच केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह देश के हवाई अड्डा म विदेश ले अवइया यात्री मन बर दिशा निर्देश जारी करिन हे, जेकर अनुसार सबो यात्री मन ल हवाई जहाज म चढ़े ले पहिली शपथ पत्र देना होही, जेकर अनुसार ओमन ल पूरा 14 दिन घर म ही क्वारंटाइन रहना होही। संगे संग आरोग्य सेतु ऐप के होना घलो जरूरी हवय। उहें, रेलवे ह देश म अवइया 10 दिन म 2600 अउ श्रमिक स्पेशल रेलगाड़ी चलाए के फैसला लीन हे। एखर ले आने-आने जगह म फंसे 36 लाख मनखे मन ल राहत मिलही। रेलवे बोर्ड के अध्यक्ष वीके यादव ह कहिन के 1 मई ले अभी तक 45 लाख ले जादा लोगन मन अपन-अपन गृह राज्य पहुंच चुके हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि किसान, मजूर अउ वनवासी मन के जेब म पइसा आए ले न सिरिफ ओखर मन के आर्थिक स्थिति मजबूत होए हे, बल्कि एखर ले ग्रामीण अउ शहरी व्यवसाय मन म घलो बढ़ोतरी होए हे। श्री बघेल ह आज रायपुर म आकाशवाणी ले प्रसारित विशेष भेंटवार्ता कार्यक्रम म कोरोना संकट के दौर म छत्तीसगढ़ सरकार डहार ले किसान, प्रवासी मजदूर, वनवासी अउ ग्रामीण मन सहित समाज के आने-आने वर्ग के हित म उठाए जात कदम के बारे म जानकारी घलो दिन। ओमन ह कहिन हे कि प्रदेश के किसनहा मन ला उखर उपज के सही दाम मिलय, उखर मन के संग म न्याय होवय, एखर बर छत्तीसगढ़ सरकार ह राजीव गांधी किसान न्याय योजना शुरू करिन हे। श्री बघेल ह कहिन हे कि अवइया बछर म दलहन तिलहन के फसल ला घलो ए योजना म शामिल करे जाही। मुख्यमंत्री ह बताइन कि लॉकडाउन के बाद घलो छत्तीसगढ़ म मनरेगा के काम शुरू कर दे गे हे अउ सबो करीबन 26 लाख मजूर मन काम करत हे। ए परिस्थिति म राज्य सरकार डहार ले ग्रामीण स्तर म स्व सहायता समूह के माध्यम ले वनोपज के खरीदी करे गिस। राज्य सरकार ह तेंदूपत्ता के समर्थन मूल्य 17 रूपिया ले बढ़ा के 30 रूपिया कर दे हे। उमन बताइन कि आने-आने प्रदेश ले अवइया मजूर मन बर 16,000 ले जादा क्वारंटाइन सेंटर बनाए गे हे, जिहां लोगन मन ला उखर मन के रहाय, खाय अउ स्वास्थ्य जांच के सबो व्यवस्था करे गे हे। उहें, मुख्यमंत्री ह बीपीएल परिवार वाला मन बर कहिन कि राशन कारड धारी मन ला अवइया महीना ले घलो निशुल्क चाउर बांटे जाही। जेखर मन करा राशन कार्ड नइ हे, ओमन ला हरेक मनखे पाछू 5 किलो के हिसाब ले चाउर दे जाही। ए विशेष भेंटवार्ता के पुनः प्रसारण काली बिहिनिया 10:30 बजे ले करे जाही। आकाशवाणी रायपुर डहार ले प्रसारित करइया ए कार्यक्रम ला छत्तीसगढ़ के आकाशवाणी के सबो केंद्र एक संग रिले करही। ए कार्यक्रम ला मीडियम वेव के संगे संग एफएम म घलो सुने जा सकत हे। प्रदेश म पाछू 24 घंटा के भीतर कोरोना संक्रमित 45 अउ नवा मरीज मन के पुष्टि होए हे, जेमा राजनांदगांव ले 10, बिलासपुर अउ मुंगेली ले 9-9, कोरिया अउ रायगढ़ ले 4-4, गौरेला पेंड्रा मरवाही ले 3, सरगुजा ले 2, बलौदाबाजार अउ जशपुर म एक-एक झिन मरीज मिले हे। उहें, आज बिलासपुर, सरगुजा, बेमेतरा, गरियाबंद, रायगढ़ अउ कोरिया ले एक-एक नवा कोरोना पॉजिटिव मरीज मिले के पुष्टि होए हे। ए सबो मरीज मन प्रवासी मजूर हवय, जउन मन ला क्वारंटाइन सेंटर म राखे गे रिहिन हे। इमन ला मिलाके छत्तीसगढ़ म कोरोना संक्रमित मरीज मन के संख्या बाढ़ के अब 222 हो गे हे। फिलहाल 157 मरीज मन के इलाज चलत हे। उहें, 65 मरीज मन ठीक होके अपन घर वापस लहुट चुके हे। हमर संवाददाता मन ले मिले जानकारी के अनुसार, आज बिलासपुर म 6 साल के लइका म कोरोना पॉजिटिव पाए गे हे। एकर परिवार के तीन झिन मन पहिली ही कोरोना संक्रमित पाए गे रिहिन। काली घलो जिला म नौ झिन कोरोना संक्रमित मरीज मिले रिहिन। जिला म अभू तक 24 कोरोना संक्रमित मरीज मिले के पुष्टि हो चुके हे, जेमा ले चार मरीज ठीक होके अपन घर घलो लहुट चुके हे। उहें, मुंगेली जिला म पाछू रतिहा कोरोना संक्रमित नौ झिन मरीज मिलिन। ए सबो मन प्रवासी मजूर हरय अउ क्वारंटाइन सेंटर म रिहिन। जिला म अब कोरोना संक्रमित मरीज मन के संख्या बाढ़ के 12 हो चुके हे। एती सरगुजा जिला के मैनपाट क्षेत्र म एक अउ कोरोना पॉजिटिव मरीज मिले हे। ए मरीज प्रवासी श्रमिक हवय अउ एला एकलव्य क्वारेंटाइन सेंटर म राखे गे रिहिस। अइसने कोरिया जिला के मिले पॉजिटिव मरीज 19 बछर के मनखे हवय, ओहा मुंबई ले लहुटे रिहिस। आज कोरिया जिला के एक मरीज स्वस्थ होके अपन घर लहुटिस, जेकर इलाज अंबिकापुर मेडिकल कॉलेज अस्पताल म चलत रिहिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बाची समाचार कोति। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह कोरोना वायरस के संक्रमण ले निपटे म राज्य सरकार डहार ले करे जात प्रयास उपर सवाल उठाइन हे। ओमन कहिन कि पाछू 3 ले 4 दिन म जउन तरीका ले कोरोना संक्रमित मरीज मन के संख्या बाढ़े हे, ओहा अवइया दिन बर खतरा के घंटी हरय। श्री कौशिक ह कहिन कि यदि बेरा राहत सही कदम नइ उठाए गिस, त राज्य म अउ जादा खतरा हो सकत हे। संगे संग श्री कौशिक ह राज्य सरकार उपर आरोप लगात हुए कहिन कि सब्जी बाजार हो या फिर शराब दुकान, सरकार ह भीड़ ला संभाल नइ पात हे। ए बेरा म ओमन ह जम्मो लोगन मन ले नियम के पालन करे अउ कोरोना संक्रमण ले निपटे बर कई ठिन महत्वपूर्ण सुझाव घलो दीन हे। प्रदेश म काली 25 मई के झीरम श्रद्धांजलि दिवस मनाए जाही। ए दिन प्रदेश के सबो सरकारी अउ अर्ध सरकारी कार्यालय मन म शहीद मन के सुरता म 2 मिनट के मौन राख के श्रद्धांजलि दे जाही। एती राजनांदगांव नगर निगम म घलो काली श्रद्धांजलि दिवस मनाए जाही। महापौर हेमा सुदेश देशमुख ह बतइन कि शासन के निर्देश के अनुसार काली बिहिनिया 11 बजे नगर निगम सभागृह म झीरम हमला म शहीद उदय मुदलियार के पत्नी अलका मुदलियार अउ शहीद अल्लानूर के पत्नी रसीदा बानो के मौजूदगी म शहीद मन ल श्रद्धांजलि दे जाही। प्रदेश म काली ईद उल फितर के तिहार मनाए जाही। रमजान के पवित्र महीना के आखिरी म ए तिहार मनाए जाथे। ए बेरा म ईदगाह अउ मस्जिद मन म विशेष नमाज अदा करे जाथे। फेर ए बछर कोरोना संक्रमण ल देखत मुस्लिम समुदाय के लोगन मन अपन घर म ही नमाज अदा करहीं। एती छत्तीसगढ़ राज्य वक्फ बोर्ड ह फइसला ले हे कि जम्मो मुसलमान लॉकडाउन नियम के पालन करत ईद उल फितर के नमाज अपन-अपन घर म ही अदा करहीं। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मुस्लिम समाज समेत सबो प्रदेशवासी मन ल ईद उल फितर के बधई अउ शुभकामना दीन हे। प्रदेश म अवइया 2 दिन तक दुरूग, बिलासपुर अउ रायपुर संभाग म लू चले के संभावना हे। उहें, एक दू ठिन जघा म संझा या रतिहा म गरज चमक के संगे संग हल्का बारिश हो सकत हे। जानबा के मुताबिक, प्रदेश म अभी एक द्रोणिका छत्तीसगढ़ ले दक्षिण तमिलनाडु तक बने हे। संगे संग उपरी हवा म एक चक्रवाती घेरा बने हे, जेकर सेतिर दक्षिण पश्चिम ले गरम अउ शुष्क हवा आए के सेतिर लू चले के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। देश भर म काली ले घरेलू उड़ान शुरू होही। कोरोना संक्रमण ल देखत सबो हवाई अड्डा म कड़ा इंतजाम करे गे हे। मुख्यमंत्री ह आकाशवाणी ले प्रसारित विशेष भेंट वार्ता म कहिन कि किसान, मजदूर अउ वनवासी के जेब म पइसा आए ले ग्रामीण अउ शहरी व्यवसाय म बढ़ोतरी होही। अउ प्रदेश म पाछू 24 घंटा के भीतर कोरोना संक्रमित 45 अउ नवा मरीज मिले हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।